को विश्वास करबा मस्त बड़ भूल अतपके से भूल मु करबी मोर शेष निष्पत्ति रानी एक भूल जीव आज जीव और पांच जीव रानी मु तो संगे जाबी ना संगे तू तो जीव तारे तो नलाबो को जीव ता तो दिए ए बहु बहुत टिके नना को बुझा देखो सुनो मु तुमको सावधान दूंगी रानी शपथ फेरे तुम यदि पदे कथा कहबो तारे मु तुमको विधवा कर देबे आगर समझावा नि देबो मतार सिंदूर पछि देबो नना सुन तो बहु पाई मु मरिबे आमो दीजो को पाई तू मरिबो जदि ए खळंतिनी ए घरे रहे बहु नना आदि की थाली बने तो जा टिके नना को बुझा अरे सत्य तू ठिया का बड़ा है तो जाऊ टिके नना को बुझेइबो ए बहु अरे तू ठिया बड़ा है तो जा काहे के में के भूल कनो छियो काहे के घरे घरे काहे बहु आउ एमिते भूल जीवन रे को केबे कोनिबिनी हेडी कानो पड़े हे चट्टा बड़ा खाउची आउ एमिते भूल केबे भी हपनी हे ये सत्य अरे जा तो कोन ठिया है तो नना को टिके बुझो न ଆମ ନନା କେମିତି କାମ ସବୁ କୋନ ଜାଣିନୁ କହିଗଲେ ପଡ଼ିଲନି ଆଉ ତୁ क्या କରିନେବେ ମୋ ନନାଙ୍କୁ ଆଇସ ଥାଉ ତ ମୁଁ ତାଙ୍କୁ କେମିତି ମାରିଦେବି ତୁ କହୁନ ହାତ ଧରି ବାହା ହେଇଛି ମାରି ପଛ ପଛେ ପିନ୍ଧିଛି ଜାଣି ଶୁଣି କେମିତି ଓହ୍ଲେଇ ଦେବି तामाने तमे जण पूछो ତତେ ଘର ଛାଡ଼ି ଯିବାକୁ ହବ କୁଆଡେ ଯିବି ମୁଁ ସେଇ ଘୋଡ଼ା ହାତୀ ମାନଙ୍କ ସହ ଲଢ଼େଇ କରି ବଞ୍ଚିବ ପାଇଁ ଆଲୋ ମାରି ଦେବେ ମତେ କୁଆଡେ ଯିବି ମୁଁ ଖବର ପାଇଲେ ଆମେ ମୁଣ୍ଡ ଧୋଇ ଗାଧୋଇ ପଡ଼ିବୁ ଆରେ ସତ୍ୟ ମୁଁ ତ ଭଉଣୀ ଭାବିନି ତ ସାନ ଭାଇ ସତ୍ୟଟା ମରିଯାଇଛି ସତ୍ୟ ମରିଯାଇଛି ସେ ସତ୍ୟ ମରିଯାଇଛି ସତ୍ୟ ତମେ କହ ଏ ସତ୍ୟ मते विश्वास कर लो मो गोड़े आउ बड़ नहीं कि मो देहरे आउ जोर नहीं पाछକୁ ଟାଣି ପଡ଼ାଣି ଦେହକୁ ପଛରେ କର ଏ ଦୁନିଆ ଯେତେ ଆଗକୁ ଗଲାଣି ଝିଅ ଯୋଉଠି ସେଇଠି ଏଠି ପୁଅଟିଏ ହେଲେ ଘର ଲୋକ ମିଠା ବାଣ୍ଟନ୍ତି ଆଉ ଝିଅ ହେଲେ ମାଆକୁ ଦୋଷ ଦିଅନ୍ତି ଭୁଲ କରିଛୁ ତୁ ଭୋଗିବୁ ତୁ ଏକୁଟିଆ ଲଢ଼ୁଛୁ ଏକୁଟିଆ ଲଢ଼ିବୁ ओ बाबा
ଆସିଲେ